देखो, ये समीर टाई बांधण लाग रहा है, क्यूकर बांध्या करे यो। हंसिका की भी यो बांध्या, हंसिका ना तो आती नहीं। ये ओली है कि सोली है? सोली है। और न्यू कर लिया। भूल गया के समीर तू? अक सही बांधण लाग रहा है। अच्छा, टाइम होण लाग रहा भाई थारा स्कूल का, जल्दी जल्दी कर। देखो, आज इसकी टाई बांधणी, देखियो। बस फिर न्यू। किसने सिखाई थी समीर? आप्पे बांधणी सीख ली थी आप्पे? हंसिका ने इतनी नहीं आती रे। ये देखो, बंधगी। बस, बस ठीक है। घणा घणा नहीं भाई, घणा नहीं, घणा तो वो हो जाएगा, कति गळ कै लाग जाएगा फिर। हाँ न्यू, माड़ा और नीचे कर। समीर की टाई कंप्लीट हो गई है। देखो ये अणी बेबे का भी होए बांध्या करे। और ये पहर गए कोट और जूते रह रहे हैं इसके। हमारे ऊपर छत पर घूमण है। हंसिका बैठी, हंसिका ऑर्डर देण लाग रही है अपने पापा ते, के के ल्याणे हैं, के के नहीं ल्याणे। कित है प्याज? धरे हैं। ले, मैं टमाटर ले आऊँ, हरी मिर्च ले आऊँ। और क्या? हरी मिर्च खत्म हो रही है। बथुआ मिला ना थोड़ा कम, बथुआ पाया खेत में, बथुआ कोन्या। तरले किले में भी देख आई थी मैं। मैं ले आऊँ हूँ। तो एक जुट्टी लिया तू। ले आऊँ। तड़के रायता भी हो जाओगा। बथुआ लेण गई जी, हरया साग हंसिका, हरया साग खाण नाटै है हंसिका। टमाटर, हरी मिर्च दो। हरया साग खा लिया, आँख्यां खातर बहुत बढ़िया हो रहा है। या तो न्यू कह है, मन्ने हरया साग अच्छा नहीं लागता। हाँ, फिर उसी दौर बनवा। फिर उड़ा खा लिया अगर जाके। इनका ठंड लाग रही जर्सी, ये पहरते नहीं, ठीक है ना? समीर तो दवाई दवा लिया था, तो उसका तो आराम से, आराम हो उसका तो। चाय बनानी के तेरी? हैं? चाय बनानी के? लिया साग बनाऊंगी। टमाटर लिया हूँ हंसिका। टमाटर, हरा धनिया, मिर्च। बेटी तो बूझ बूझ के ल्यावा है, मेरी कोई सुनाई नहीं चल रही। कुछ खाने का भी लाओगा के? लिया जल्दी जल्दी, इतना मैं माड़ा घूम लिया थोड़ा, हाँ, वो कर लिया। इब के आ जा बे हंसिका बे। हेलो गाइस, आप कैसे हो? मेरे को ये बताओ। हंसिका गुस्सा हो रही है, हंसिका का छो उठ रहा है। नमकीन चावल खाओगे हंसिका? हम्बे। एक बार न्यू कह दे हंसिका, हंसिका नमकीन चावल बना ले, बाज का जाएगी कती छड़ छड़। गद्दे ने दाल चावल, नमकीन चावल। ठीक है, देखो के लिया होगा, के बनावांगे। तो मैं याड़ा घूमण लाग रही हूँ। बल्ब क्या तो चासा बे, ये अंधेरा थोड़ी होया है। चल नीचे चालांगे। मैं तेरी नचाई नाचू सूं, माड़ा ऊपर बगड़ मारी हूँ। देखो। तो ये सुबह का टाइम है और मैं पाथण लाग रही हूँ गोबर। आज संडे है और छुट्टी थी, तो फिर मखा ले पाथ दूँ। या किते किते की क्लिप चालू हो रही है, रोक रोक के बना रखी, 2-3 दिन हो गए, टाइम नहीं लाग रही है मने। हेलो, राम राम जी सारा ने। और जी सारे ठीक ठाक हो ना? जाडे तो बच रहे होगे ना? जाडा तो खरके है, देखो घाम लिकड़ रहा है और 10 का टाइम होया है और मैंने व्लॉग स्टार्ट कर दिया है। तो मेरा नया व्लॉग है, जो बड़ी राला देख्या करो, कमेंट करके बता दिया करो किसा लागे, किसा ना लागता है। और जो नए आवा से चैनल पर सब्सक्राइब कर दिया करो। और मैंने बाड़े चूल्हे पर रोटी पोई थी, देखो उधर रखी। और आड़े रोटी खाई थी, रायता धर रख्या है, रायता बना रख्या था बथुए का, खेत में तोड़ के लाई थी। और इब नीचे लेकर जाऊँ ना, कासण कुसणा ना सारा ने, कासण धोने रह गए। और मशीन ला रही हंसिका, आज की छुट्टी है तो और सारा बाकी का काम निपटा दिया। तो स्कूल के लत्ते थे, थोड़े ही और थे, तो हंसिका ने बोली, "मम्मी, मैं मशीन ला लूँगी और तू अपने ऊपर चूल्हे पर रोटी बना ले, झाड़ू पोछा कर लूँ बस।" और बाकी का काम ने सारा निपटा दिया है, बरसम ल्याणी रह रही है। तो बरसम ल्याऊंगी खेत में तै जाके, पहला तो नहा धो लूँ, उसके बाद बरसम ल्याऊंगी, फिर सैनी सपानी का काम हो जाए। आज देखो बालकां गेल कैसे टाइम पास करते हैं। समीर की तबीयत ख़राब हो रही है और सुआ सावा लवा के ल्याए थे, उसका आराम तो है ही। कल टोका भी करया था, टोक भी लाग रही थी उसका। तो कल कहवै था, "मम्मी टोका कर दे, टोका।" तो कल टोक कर दी उसकी, तो जड़ के पड़ी, बालक सै, खेलता कूदता रह है, तो करनी चाहिए कदी वो। अलकस कर जावां हम, के बेरा किसका लाग जा रहा टोक तै, मेरा भी लाग गया करे। तो चलो अब चलते हैं, थोड़ी देर के बाद मिलते हैं आपको। तो ठीक है। हेलो, 2 का टाइम हो गया है और मैं चला रही थी लाइव, MX live join करी हमने। तो जो नहीं कर रहा हो डाउनलोड मार लियो और देखियो MX पे। 2 घंटे बैठी थी, 2 घंटे शाम ने बैठूंगी। और फिर ये जूते सुखाण लागी। परली साइड तो घाम नहीं रह रहा और उरली साइड घाम था, तो एक जोड़ी लत्ते उरली साइड सुखाए इसके। देखो ये जूते, एक मिनट, देखो ये जूते आड़े सुखा दिए घाम में। और बाहर बस खड़ी है हमारी, वा खड़ी बाहर, तो आड़े सूख जाएंगे घाम में ये थोड़ी देर में। और अंशिका का पापा नहाण लाग रहा है, समीर बाहर चला गया। और ये ले रहा है अंशिका का पापा समोसे, खा लो सारे। अंशिका लाग रही है करड़ी हुई मंड रही है कति खींच के, सारा ने खाओगे हंसी चट्टा है का। समोसे की मारी तो अंशिका नहाती भी नहीं। के ताता पानी हो रहा, माँ नहा ले, नहा ले। बोली ना, मैं नहीं नहाती, पहला समोसे खाऊंगी, गर्मा गर्म समोसे खाओ है। और मैं भी खाऊँ, आ जाओ खा लो सारे जने समोसे। और वो नहाना लाग रहा है, तो इतना मैं खा लूँ समोसे। ताते ताते सीळे हो गए तो ना कोई मज़ा नहीं है, है ना। फिर उसके बाद थोड़ी देर बाद चाय बनाऊंगी, फिर घेर में जाऊंगी। तो आ जाओ खा लो। किसा लग गया समोसा? सारा बनाऊँ हूँ भाई, ले आओ काके। बना ले। फिर कोट तो पहर ले, जाडा हो रहा है। अंशिका पढ़ाई करने लगी खा के समोसे, और मैं बना दूँ थोड़ी चाय, पीनी हो तो बता दियो। के है? फिर वो दूसरा पहर लेना है। तू भी एक का लागदार हो रहा है। टोपा टापा नहीं बेरा मने। टाइम ना लग गया है, इब सांझ ने देखूंगी। और ये सब्जी काट के धर रखी है, देखो बनाऊंगी इसने। धो धा के इसमें धर दी है, क्योंकि दिन छोटे हो हैं। और ये वड़नी टेक दूंगी इसमें। तो ये बना लो चाय, पतीला ठा लिया हमने। ब्याह करवाओगा? कोट पहर के देखण लाग रहा है। फिर ये मोटा नहीं हो रहा है तू? किसे के ब्याह में भी ना चले भी हो, हैं? काट दे तो धर दे इसने। छोरे के ब्याह ती काम आओगे तेनू का, छोरे के ब्याह में। माड़ा हो जाता है। इतना धरे रहा किसने? जब तै हलवा सा था तू। दो तीन में कित पहरा था, एक का दो का पहरा है। बस ब्याह ब्याह में डाले। सही है। जब धर दे इसने, धरे राख है, जब तक पाछे तने पहरा ही कोन्या। दो दो पड़ेगा। ये भी इसका, ये ब्याह याद आ रहा है। हो जा लिया ब्याह, बालक को डोड हो रहे हैं। मलाई घणी थी इसमें। पाया नहीं तेरा टोपा। हैं? हाँ, यह समीर की है, पिछले साल ले आए थे। एक टोपा खू रहा है और वो टोपे ने ढूंढता ढूंढता पुराने लत्ते लिकड़न लाग रहे हैं सारे, उन्हें काढ़ काढ़ देखण लाग रहा है। एक माँ इतना तो जाडा भी ना पड़ता दिसंबर के महीने में, इतना भूंडा घाम पड़न लाग रहा है। ना धुंध पड़ी रहा करती, फिर नहीं पता जाडा ही किसा है। इसने हीटर पर टेक दूँ सब्जी ने, इतना सब्जी तैयार हो जाएगी। के ले आई, काढ़ के देखियो। यो तो सही आ जाएगा के रा तेरा? हैं? देखो। आ जाएगा के रा यो तो। 2 साल हो गए इसने भी। यो भी के कलर ले आओ था तू? इतना मोटा क्या था हो रहा है, जो माड़ा हार जा। देख किसा लागे, देख बताइयो किसा लागे इसका कोट। सही लागे हम तो। ये बटन खोल रखने को। खोल लिए, जबकि इतना जाडा कित पड़ा है, सही लागे। तो जाडे के नहीं जा रहे थे, ये तो मुंह से शौकीनी सी हो है। इब काढ़ काढ़ देखे जाए ना, पहर पहर के, किसा का ब्याह होगा जब पहरया जाएगा इब तो यो। चाय पी ले, चल मेरी गेर गेर मचा लिए एक बार। देखिए, मैंने चाय बना ली है, तो चाय दूंगी, ले चाय ले ले। हैं? इतने राजी होगा तो ना चाय बना के देण लाग रही। पा जाएगा वो की तईब के। इतना जाडा भी ना पड़ता, ठीक सै ना? चाय पी ले, इतना जडाया ना मरण दूं, तन्ने चाय प्याए रखूंगी। और इब ना पाओ, शाम ने देख लेंगे। चाय पी ले, सीळी होण लाग रही है। कितनी काटा ये? और थोड़ी ये काटनी है। आज तड़के ना लेके गई। ठीक है, जब ओडण काट लिया, ओडण ओस उतर जा है। हाँ। तड़के ओस में फिर वो सड़ सड़ रहा है, के फायदा है? हाँ, पड़ी थी गंडासी आगे। मैं कल इब ना काट लूंगी। ना तो कल तो तड़के ही लेगी, 11-12 बजे। ओस में काटे फिर वा आली सीली। हाँ। गरम गरम हो, खराब हो जा सानी। हाँ। अरे, वो हो गया ये। पानी कद देगा इसमें? पानी कल ट्यूबवेल चलाऊंगा। कल तो फिर बखत तो और काटनी पड़ेगी। हाँ, काल काट रही है पक्का। टाइम सिर काटनी। काट कर ना, थोड़ी तड़के वो आए पाछे, चक्कर मार के आए पाछे 9 बजे सी। अरे, इतनी काट ली 2 दिन, ये जो तो फिर पांच थम इतने चले जा। एक दिन चून मिला ली, तीसरे दिन पांच थम जाएगा। ये घाम भी इतना पड़ा है। ये भी क्या ना, दिसंबर का भी ना जान लग रहा। दिसंबर जा लिया, जाडे होए कोई ना। और ना धुंध पड़ेगी तो ये ना, ये गेहूं आके में गेहूं भी नहीं रह जाएंगे ये हलवे। तो घुमाने का टाइम ना लगता, ये तो घुमा लिया। हाँ, कड़ा घुमा के लियाऊँ, टाइम तो लगता है ना, सब दिन गाड़ी पे क्यों। तो नए साल ने की तो चला ना घुमा। देखूंगा, बता दूंगा। ये छुट्टी हो तो देख लिए, घुमा लेंगे। ठीक है। तो हेलो, इब बाज गए हैं 5 शाम के और मैंने बना ली है हरी सब्जी। देखो, हरी सब्जी तैयार हो गई है बन के मेरी। चून भे कर रोटी बनानी है और उस तै पहला सिंक में कासण हो रहे नरे चाह के, वे मांजू हूँ, क्योंकि घेर में चली गई थी जब बरसम बरसम गंडासी में कभी काटी शानी भे काई, थोड़ा टाइम लग गया तो ये ऊपर आकर अपनी सब्जी सब्जी बनाई है। और ये मेथी धर रखी है जूठ के, कल सुबह घालूंगी रोटियां में मेथी। इब तो घालूँ नहीं, हरी सब्जी हो जाएगी। इब तो सुबह रायता बना लिया था, माँ कई दिन हो गए, ये तो हरा हरा चल लगा। और भी लिया है इसका पापा, तो देखो कितनी मेथी धरी लिया, मेथी की एक जूठी और मेथी ठा लिया और पालक लिया आया। मका लाग रही हमने इतना प्रोटीन दे दे, हम और मोटे हो जाएंगे मका। तो अंशिका कमरे में लाग रही है पढ़ाई करन और समीर बाहर जा रहा है। दो तीन दोस्त आ गए थे उसकी गेला, चले गए, धसका लग गया महाराज करड़ाई और उन्हें हो रहा है धसका उठे पाछे। और लत्या का प्रेस करनी पड़ी। छोटे दिन इतने हो है, बरकत नहीं होती काम में। सुबह का शाम दोपहर 3 नमटा है, इतना शाम का टाइम हो जा है। और इतने सारे लत्ते हो रहे हैं प्रेस के, स्कूल के तो उनके जरूरी करनी पड़ा है। स्कूल के लत्ते आ गए थे, स्कूल के धर दिए हैं अड़ा लिया कर। और कुछ आज बाहर सूखण लाग रहे हैं, तो देखूंगी ये सूख गए होंगे ना, तो आज इन्हें तारूंगी। आज अड़े सुखा दिए थे ये, थोड़े थोड़े सीले सीले से हैं, ऊपर ना सुखाए, मशीन में काढ़ रखे थे, पर इब इन्हें भीतर धरूंगी, थोड़ा ठंडा मौसम ना, सारे खराब हो जाएंगे फिर। और समीर देखो जा रहे खेलण, हो रहे वहाँ पे खेलण लाग रहे हैं। उड़ै बगड़ में देखो, छोटे छोटे दिखे। तो ये ना मशीन ने भी भीतर धर दूँ साफ करके, और इसके बाद मिलूंगी आपसे। तो वीडियो पूरी देख लिया करो प्लीज, सपोर्ट करो, थोड़ा सपोर्ट रह रहा है करना। और तो हो गया मेरा, थोड़ा और हो जाएगा तो उस तै और बढ़ावा मिलेगा मन्ने, और पूरा सपोर्ट मिल रहा है जितना भी। ठीक है, तो इतना मैं मांज दूँ कासण, उसके बाद मिलेंगे आपसे। हेलो, तो इब हो गई रात और इन तै देण लाग रही हूँ दूध दाध। समीर बड़ रहा गुदड़ा में, टीवी देखण लाग रहा है। ला रै पकड़े। और इनकी माच रही है लड़ाई, वो देखा है दूसरा कि मैं अरन शिवा के मोर लावा। दे दे रै इसका रिमोट दे दे ना, रिमोट दे सिखाता है। या वीडियो देख कर तू ले लिए, या वीडियो देख कर तू ले लिए। या ना देखती, तू रिमोट दे इसते। या ले लेगी। तू रिमोट दे इसते। या वीडियो देख लेती है तेरा। बाण भाई, हम ये होया फिर सारी। दे दे, दे दे इसते। दे दे, साइड देना है। ये दूध खंड गया तो फिर मैं तन्ने बनाऊंगी, ठीक? ठीक है, पहले दूध पी ले। तो वीडियो किसी लागे है, लाइक करके और शेयर करके बता दिया करो, ठीक है ना? तो गुड नाइट, और मैं और दूध पी लूँ, इब रात का टाइम हो गया है। सारे ने गुड नाइट, बाय बाय, ठीक है, अगली वीडियो में मिलेंगे आपसे।